अगोदर या भावाचा व्हिडिओ बघा, काय म्हणतोय बघा। जय सेवा मार भाईयो, आव जे कॅलेंडर, एक तारीख दिन वो कॅलेंडर चेंज आवच। वो कॅलेंडर है, वो काल निर्णय पर या मराठी रो, हिंदी रो, कुणसी भाषा में रो, वो कॅलेंडरे मा जर 15 फेब्रुवारी दन जर लालो टिपका जर न दिखाय, वो दन जर लालो म्हणजे 15 फेब्रुवारी लक्कन जर नाय होत, वो दन holiday, calendar holiday जर न दिने, असे कॅलेंडर तम काय को बहिष्कार घालो, असे कॅलेंडर तम बॉयकॉट करो, असे जतरा भी ये काल निर्णय सेन बॉयकॉट करो। भायार जयंती आपण छुट्टी रेन लागच। कॅलेंडर काय को छुट्टी आयन लागच काल निर्णय पर। वो कुणसी भाषा में रो, मराठी, हिंदी, कुणसी, तेलुगु में केमाय भी रो, वो पर काय को छुट्टी रेन लागच, लालो टिपका आयन लागच। वो दन आपण हॉलिडे केन घोषित करेन चावच। अन हर एक कॅलेंडर चेंज होऊ लागेन। 15 फेब्रुवारी जना आवच वो टाइमेन, वो कॅलेंडर काय को 15 फेब्रुवारी छुट्टी हॉलिडे केन लगन लागच। जर न रिदी तो असे कॅलेंडर तम लो मत। जर कट्टर गोरमाटी येनो नी तो भायार जयंती छुट्टी जाणू आपणेन, कॅलेंडर छुट्टी देणू, ओतरा तो आपण हक्क छ। तो असे कॅलेंडर बहिष्कार घालो तम। जतरा भी काल निर्णय छ, जतरा भी कॅलेंडर छ, जर ओपर भायार जयंती छुट्टी जर न रिदी र, जर लालो जर न दिखाय, तो सेन काय को बहिष्कार घालो, असे बाळम फेको, असे कुणसी कॅलेंडर लो मत तम। एके भी कॅलेंडर लेर छेई, जे भायार जयंती छुट्टी दिखाय तो ओसेच कॅलेंडर लो, बाकी कॅलेंडर बॉयकॉट करो। मार तमेन केवच, ये व्हिडिओ अतरा शेअर करो, अतरा शेअर करो, जतरा भी ये कॅलेंडर बनायेवाळ छे सेन कळेन लागच की सेवालाल महाराज काय चीज छ। आणि ये काय को वो दन 15 फेब्रुवारी दन वो कॅलेंडर में लकेन लागच की लालो टिपका आयन लागच आणि वो दन हॉलिडे रेन लागच। जय सेवालाल, शेअर करो ज्यादा। या व्हिडिओमध्ये जे काही बोललं ते मला फार चांगलं वाटलं आणि बंजारा समाज पब्लिक, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या संत सेवालाल महाराज लाल चिन्ह आलाच पाहिजे। तो बोलो फिर, जय सेवालाल। हा। हर जगह पे बोलो, जय सेवालाल।